आई हम पंकज सिंह सबके पैर छू के प्रणाम करतनी। जहाँ तक भोजपुरी के लोग सुनत वाड़न, समझत अड़न, जानत अड़न और मान सम्मान खातिर जियत अड़न, सबके हम पैर छू के प्रणाम करतनी। और रहल बात कि हमने कि कुछ आज के डेट में हमारा लोग सपोर्ट करते रहन, प्लीज कहाँ बानी जा रुआ सब हिंदू ना आई जगह, रुआ सब हिंदू ना आई जा, हाथ जोड़ के रुआ सब ले कहत आनी। ई बताई कि हिंदू के कर्तव्य का ना समाज बांटे दी, ना कोनो बेटी बहन की इज्जत जाए दी। कहाँ बनी जा रहा सब समाज बटा गई बा, ठीक बा, सामाजिक मत बनी जा रहा सब समाज में। हम ई जानता नहीं कि हम कौना खून से पैदा भइल बनी, हम का हैं, ठीक। तो हम मान सम्मान खातिर जिए खातिर कुछ भी कर सकते हैं। आज कुछ लोग आके हमरो बारे में हमारा के सपोर्ट करता हूँ, प्लीज सपोर्ट ना चाहिए, नत करी जा। काहे कि एगो हमनी के यहाँ जी वाली बेटी के बात भी है और हमें ही तरी दोबारा नहीं कूदल, हम बहुत कुछ ले के कूदल बनी। कुछ लोग हमारे पहले विवाद में कले रहन कि पंकज के दौड़ा के गोली मार देवे के चाहे, पंकज के दौड़ा के गोली मार देवे के चाहे, लाइव में ना मारे के चाहे। हम वो आदमी ले पूछल चाहत नहीं, दिग्गज आदमी ले का गलती के ले रही, का गलती के ले रही, गोली मारे वाला बात के हम का गलती के ले रही, ठीक बा। हम अपना भगवान रूपी जनता से कह चाहते हैं, हम दोबारा आग जौन लगेले बनी एक के बुताए नहीं के देवे के, और वह सब जितना जल्दी हो सके हमारा के सजा दिवाई जा। और हाँ, भोजपुरी एक आदमी के कुर्बानी मांगत जौन हम तैयार बनी, हम लोग सबके बेटा अपना समाज खातिर जिए खातिर हम तैयार बनी, मरे खातिर भी हम तैयार बनी। रहल बात गाना बजाना के, तो सबसे पहले नचनिया बजनिया के औकात देखावल बहुत जरूरी बा। काहे कि आज ले पहले लोग का करत रहन केहू ना गई, ये आज के जलैले रही जा। और पंकज के सजा दिवावे खातिर रुआ सब प्लीज, बिहारी के बहुत नाम है, हमने के जितना लोग भोजपुरी समझाता बहुत नाम है। रउआ सब पंकज के सजा दिवाई। और रहल बात, ना अश्लीलता गाएंगे ना गाने देंगे, ना जातिवाद फैलाएंगे ना फैलाने देंगे। बस